ए दे देख ले, मोर बाबू के चरित्तर। सूरज देवता उग के मुड़ी ऊपर आ गे, अउ ये अभी ले नइ उठे। रे टूरा कड़ी, उठ ना रे, उठ ना रे कड़ी। रहा ना वो, थोकिन अउ सुतन दे मोला। ए टूरा, कब्भू बात ला नइ माने। एकर बर एक बाल्टी पानी लानन धर रहा रे टूरा, मैं नानत हँव पानी। नहीं, नहीं, झन ला दाई, झन ला, झन ला, ले उठ गेंव मैं। रोज बैला काय किथस, हैं? ले झाप हम। बाबू गा। काय होगे बे? राम नारायण तिहा कुकुर कटायन। ननिया बिहनिया सारी राम राम के बोलत हवस। देख ना गा, दाई ह मोला मार दिसे। ए साले ह झार लइका असन लगे रहिथे। काबर मारेस वो, हैं? ये सूरज ह कपार में आ गे, अउ ये रोगहा ह लात तान के सुते हे, त मार नइ खाही। साले इसने सोबे त मार नइ खाबे बे, हैं? चुप हो। काली हमर दाई ला पितर मनाबो, सुरता हे धुन नहीं वो, हैं? अई, मैं तो भुला गे रहेंव या। साले रोगही, इसनेच में त मोला मिलता आथे। बकनई ला छोड़, अउ का का करना हे तेला बता। घर दुआर ल सुघर चुक ले लीप पोत डर, अउ अपन जम्मो सखी सहेली मन ल नेवता दे दे। तहूँ हरे टूरा जा, गोतियार पारा पूरा नेवता दे के आबे। अउ मैं बजार जावत हँव, सामान लेके लाहूँ, कुछु लाना होही त बता दे। ले त बाबू, मैं नेवता दे बर जावत हँव गा। ले ने वो तोर हिसाब से देख के ला लेबे। ले तब मैं बजार जावत हँव। जात रे बेटा गोली, जात रे, ओदे मेर मोर बीड़ी हवे, ते ला दे एक कन। वाह गा डोकरा बाबा, तोर खांसी ह तो छूटत नइ हे, अउ बीड़ी घलोक मंगावत हवस। ला दे रे बेटा, ला दे रे, ओकरे सेती त मैं जिंदा हँव रे, नहीं कब के लुढ़क जाय रहितेंव। कहाँ हस वो रामकली बहिनी, आत वो, आत वो। काय होगे वो फदामा बहिनी, सुना ना वो, काय होगे वो? पहिली बार हमर घर पितर मनावत हवन बहिनी, ओखरे नेवता दे बर आए हंव। माँ, माँ, महूँ पितर खाए बर जाहूँ, तोरो बर रोटी खवा देबे। हव ना रे टूरा गतर के, गोठियावत ले घलोक चुप ले नइ रहत तेहा। अउ बता बहिनी फदामा, तोर घर के सबो बुता होगे वो? भइगे वो रामकली बहिनी, काला बताबे वो, घर के लिपई बहरई मारे मोर कनिहा कनिहा टूट गे रोगहा। ए वो, ए वो फदामा बेटी, तेहा मोर भौजी के पितर मनावत हवस, कुकरी रांधे बर झन भुलाहू, ओला कुकरी अड़बड़ पसंद रिहिस हवे। ए, ए डोकरा ल देख ले बहिनी, इहाँ एक खटिया ल उठा नइ सकत हवे, छरछर छरछर खटिया में हाव देथे, अउ एला कुकरी सुधे हवे। वाह का बबा कतर के, तेहा तो इहाँ कुकरी चाबन घलोक नइ सकस, अउ कुकरी कुकरी करत हवस। ले, बरा रोटी खा लेबे। नहीं वो बेटी, रांध देबे वो, रांध देबे वो। मोर भौजी ल अड़बड़ पसंद रहिस हे। वाह रे डोकरा कतर के, जाहूँ त कुकरीच कुकरी खाहूँ कहिके, तेहा कुकरी रांधावत हवस, हाँ? इहाँ आबे अउ छरछर ले फेर हाग दे। ले बहिनी, मैं जावत हँव, घर में अड़बड़ अकन बुता परे हवे, जम्मो पितर के बुता ला करना हवे मोला। हाँ ले जा बहिनी जा, लेकिन कुछु काम बुता होही त बुला लेबे, महूँ ला जाहूँ। हाँ ले मैं जात हँव। ए दाई, ए पितर तिहार के बुता काम करई के मारे ते मोर गोड़ हाथ घलोक पिराथे, कनिहा घलोक चुमुर गे मोर। ए दाई, कोनो नइ हो का गा? काय दाई, काय वो, काबर चिल्लावत हस अब्बड़? काय करत रेहेस ते, आय? अउ तोर बाबू कहाँ हवे? गोबर कचरा ला फेंकत रहे हूँ, एक मोर हाथ में फतफत ले लटके हे, तेला नइ देखत हस काय? अउ पूछत हस मोला। बाबू ह बजार गे हे, तेन अभी ले नइ आए हवे। ओहू ह कतका बेर आही ते कोन जन, काम बुता भी इहाँ सरी परे हवे, वो बजारे डहन लटके। काहे ओकरे फटावा एकदम चिल्लावत हवस? ए साग भाजी ले में घलोक बेरा नइ लगे का? सरी जिनिस ला देख ताक के ले लगथे बने। इहाँ घर के सरी बुता परे हवे, अउ तें 36 घंटा बजार करत हवस। एक कन जल्दी आतेस अउ घर के काम ला करन नइ लगतेस। लेव न गा, चुप हो जाव। दिन रात झार मछरी बजार बरोबर लड़ते रहिथव। ए दे, साग भाजी लाने हंव तेला धर, अउ एमे बरा बनाए बर उरिद दार घलोक हे, जाके जल्दी बोर दे। एक कन उरिद दार ला घलोक खुदे नइ बोर सकस, ओला मोला तियारत हवे। ले अब जात हंव मैं। त संगवारी हो, मैं अब उरिद दार बोरे बर जावत हंव, अउ तुमन ह हमर वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दो। त कोन कोन संगवारी मन हमर वीडियो ला देखत हवे, कमेंट म अपन नाम जरूर बताओ। अवइया वीडियो में हमन आपके नाम ला लेके कोशिश जरूर करबो। ले त, इही मेर टुकुर टुकुर देखत झन रहा, जाके जल्दी उरिद दार ला बोर, तभे तो काली जुवार संगवारी मन ह बरा रोटी खाए बर आही त। त संगवारी हो, हमर वीडियो ला इही मेरन समाप्त करत हवन। अउ हाँ, अगला वीडियो बर हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबाओ।